RS Diwan। आज हमरे आइन हिल रौरे मन फ्लिपकार्ट से गोटे सामान आए रहे, हमें ऑर्डर कर रही तो आज आए पहुँचला। तो ई Realme selfie stick रौरे मन देखे परवा। आज मैं के दिखाबो रौरे मन के कैसे ना है कैसे नहीं। रौरे मन भी ऑर्डर कर सकल और यहाँ सब लिखा है कि रौरे मन के हमें सब कुछ यहाँ से बताओ। तो ये कागज में कैसे ना है कैसे नहीं सब लिखा है। हमें तोरा भी कागज के पढ़े नहीं पारी रौरे मन हमें पता नहीं बता बोली। तो इसका दाम 1300 एक रुपया लगी, 1300 नहीं एक रुपया तो इसमें काम से तो एक रुपया लगी 1300 नहीं। मस्त है पूरा अलग अलग कर वाला खाली दिखता है अलग कलर के थाके। तो ये वाला के हमको मजा आ गया। तो रौरे मन के देखो तीन रात परवेशन तो वाला खाली लंबा भी हुई लंबा है। कलर एक ठो दी है ये वाला जो फ्राई कैसे रखे पड़ा। और यहाँ बैटरी दिया है सीधे वाला change battery change करे पड़ी। और ये ब्लूटूथ कनेक्शन के फिर के नहीं दिखावा ये चिपका हलवन है गई यहाँ लाइट जाली बड़ा जीप जीप वाला। और यहाँ से कनेक्ट कर लगा Realme के और पूरा लगा के ये इसमें भी कर रहे इसमें और के हाथ में धाबा और भी सेल्फी हुई जो हमें इसे लगाए बराबर ठीक है। और वीडियो भी रोमान ब्लॉग वीडियो जैसे बनाल रोडे मनी वाला वीडियो में ब्लॉग में बेस्ट हुई। और पाए परवा और कर लंबा और एक चीज दिखाता है और कैसे करे पड़ी के खोले पड़ी देखे परवा। हाँ तो थोड़ा जो और वीडियो बने परवा सेशन और हाई दोस्तों मन हाई परवा ऐसे हाई दोस्तों मैं आज मादरिया टाइम आए घोंघी पीछे का दिखावा घोंघी बिछात रही ते घोंघी है जाए गेला। अभी वाला और मन देखे पर वो वाला सेल्फी वाला से ये वाला जैसा है। तो और मन जे जे मन ब्लॉग वीडियो बनाओ तो और मन क्या करा ये वाला तनी अच्छा से किनबा। कमती है 1300 रुपया आगे 1200 में कटा रहा है 1300 तो पासे 1400 ही तो। तो रौरे मन कैसन लगा हमार selfie stick comment करवा। रौरे मन देखे कि नहीं आहे कि कैसन कैसन का तनी कौन रौरे मन के पूछे पड़ल तो ये वाला ठीक है कि लाइक कैसन के फोटो पर। तो उतने के क्या हमें रखा थी ये वीडियो जल्दी लेके आओ।